मोर एक ठन नया ब्लॉग में बहुत स्पेशल वाले। तो संगवारी हो, आज हम जात हन मंदिर घूमे बर और कौन से मंदिर जात हन, आप मन आगे मतलब बने रहो आगे वीडियो में, फिर आप मन पता चलही। और हम संगवारी बहुत झन जावत हन। तो सबसे पहले मोर खड़ूस और इतना झन और पब्लिक हन संगवारी हो, तो ना मतलब पता नहीं कितना झन हन, तो लेकिन 20 झन के ऊपर हवे, 20 झन से लेकिन कम नहीं है। और ये हरे संगवारी हो बड़ी स्टेशन, बड़े स्टेशन जेला बोलथे। और ये हरे राम झूला फेमस, जो आप मन ला दिखत हे, ये हरे फेमस राम झूला नागपुर के। और संगवारी हो, तो हमन कहाँ जाथन, बने रहो आप वीडियो में, आप लोग का कहाँ जात हो? तो संगवारी हो, जैसे कि आप मन आगे की वीडियो में देखे हो कि हमन ह रेल स्टेशन में, तो अभी हमन ह ना संगवारी हो दूसरा दिन हो गए और उसी वाले दिन रात को हमन ना मतलब ट्रेन में जल्दी जल्दी बैठे हैं, सामान वगैरह सब जल्दी जल्दी बैठे हैं, तेकर बाद ना मस्त खाना पीना खाए और सो गए। तेकर बाद आज संगवारी दूसरा दिन में दिखा तो सुबह गए 10 बजे ना मस्त अभी फ्रेश व्रेश हो, सो उठ के नाश्ता करे हम नहीं करे हैं। करे हम नहीं करे। बरस भोजन करे, फिर तो बरस पहली बात कर ले हैं, खाए पिए नहीं है। तो देखो। आज नौमी में उपास हवे। नहीं है। सब कोई बिगर बरस करे पुलाव खाए। हाँ, आज वीडियो में बने रहो आप मन ह। हेलो। अपडेट मिलते रही आप मन ह। बिगर बरस करे सब कोई पुलाव खाए लो। हमन संगवारी हो खावत हन खाना। देखो, टमाटर के चटनी अउ करेला साग अउ भात, रोटी खा डाले संगवारी हो, है ना? अब ये दे और खाना बहुत सारा बचे अभी, घर से पैक करके ला रहे हमन ह। खावत हन अभी। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हैं दुर्गापुर और हमन कल बैठे रहे कितना बजे के? 4 बजे के। कल शाम को? शाम को 7 बजे के। 7, 8 बज गई, 7, 8:15। तो संगवारी ए, भाभी खड़ा हो। ए, भाभी खड़ा हो। भाभी खड़ा हो बाजू में। लेना बोलना। लगा बोल लगा। हाँ, हम हिसार एक्सप्रेस से आ रहे हैं, नागपुर से यात्री। हाँ। कृपया ध्यान दें। पहुंचे। कृपया ध्यान दें। जरूर, एला बंद होने दे। हाँ, बंद होही बाद में, हाँ। एला बंद। अबे, इतना अच्छा ब्लॉग बना, तोर वाले मोबाइल देखे था। हम नागपुर वासी हिसार एक्सप्रेस से आने वाले और नागपुर में करीब 7 बज के 20 मिनट की ट्रेन थी, लेकिन वही जगह से लेट होने के कारण 8 बज के 20 मिनट में निकला गया है और करीब करीब 2.5 घंटे लेट है। और अभी हम दुर्गापुर पहुंचे हुए हैं। यहाँ से कम से कम 1 से 1.5 घंटे की सफ़र और है, लेकिन इतने में ही हमारे नागपुरवासी सभी परेशान हो चुके हैं। तीन बार इंजन चेंज हो चुका है, है ना? हाँ, तीन बार, तीन बार। तीन बार इंजन चेंज हो चुका है। पता नहीं और कब तक यहाँ से सफ़र हमारे कंप्लीट होंगे। बाकी की जानकारी हमारे वर्मा जी देंगे। मैं तो अभी आज के दिन नहाया ही नहीं, सबसे पहले। ट्रेन में नहाने की जगह ही नहीं है। अब कल नहाएंगे सीधा, अगर लेट हो जाएगा, आज दर्शन करेंगे तो आज नहाएंगे तो फिर कल नहाएंगे और खाटू श्याम बाबा का दर्शन करेंगे। बोल खाटू नरेश की जय। आपका कुछ बोलना है? और किसी को कुछ? बोल ले। मामा, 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 हाँ, काठमांडू, मामा। मामा, मामा आ जाए। मामा, काठमांडू के बारे में कुछ बता दो। कंडी बेचता है, कंडी। मैं कुछ नहीं बेचता, खाली ये हमारे मामा काठमांडू से आए हुए हैं। ये कुंभ के मेले में हमको मिले थे। ये अभी जो अभी वापस छोड़ने जा रहे हो। 2025 में जो जनवरी महीने में कुंभ मेले कंडी बेच रहे, कंडी बेच रहे थे। ये इसकी पेशा तो ऐसा कंडी जनरल जीने के लिए मच्छियों का हत्या करते हैं। मच्छी मर्डर केस। मारने वाले हमारे मामा। मच्छी का नाम बताओ मामा। आप मन सुन ले, आप मन ला कुछ बताए के जरूरत नहीं है, पूरा भैया बता दिस आप मन ला। तो बने रहो आगे के वीडियो में, नेक्स्ट वीडियो में। बस अंगूठा दिखा, पकड़े में सब ना दिखाना है। अच्छा, ये तरफ से दिखाना है का? जरा दिखा दे। चलो, चलो, आओ, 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 आओ। हाँ बाबू, आ जाओ, तुम आ जाओ। ये मोर लइका चेंगड़ कर देथे पूरा वीडियो। बेचारा को नहीं आए। ये नहीं आया हमारे साथ में। वीडियो बनाई। मेरे का रुक गया। ट्रेन में बैठे क्या? संगवारी हो, आप मन ला हमर आज के वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। और मोला तो याद नहीं है कि मैं बताऊँ कि नहीं जगह के नाम कि हमन कहाँ जाथन करके। तो अगर नहीं बताहूँ तो अगर जानना है तो आगे के वीडियो में बने रहो। और ये ब्लॉग यहीं पे खतम करत हूँ संगवारी हो, काबर कि ज़्यादा लंबा होथे तो आप मन खुदे नहीं देखो। तो आगे के वीडियो में बने रहू, डेली डालत रहूँ संगवारी हो मैं, जैसे टाइम मिलही मोला बनाए के बाद। तो तब तक के लिए बाय बाय, धन्यवाद पूरा वीडियो देखे बर।